नमस्कार भैया, हमारे हाथ में देखो लावा A1 mobile है और देखो जो शॉर्ट भी नहीं है, मीटर से हमने नाप के देख लओ है। और ईकी जो पावर की है, बा हम आपको प्रेस करके दिखा रहे हैं। तो जो फिर भी ऑन नहीं हो रहा है तो बने रहो वीडियो में। हमारो नाम है रामचरण और आप देखत हो आपको अपना यूट्यूब चैनल देहाती रिपेयरिंग। तो सबसे पहले भैया, अगर आपके पास ऐसो मोबाइल आवे जो शॉर्ट भी नहीं है और फिर भी चालू नहीं हो रहा है अगर, तो ऐसे मोबाइल को अपन को सबसे पहले भैया चार्जिंग पिन लगाबो जरूरी रहत है। ईसे अपन को भैया पतो चल जात है कि जो चार्जिंग अगर ले रहा है तो समझो मोबाइल अपनो चालू है, और अगर नहीं ले रहा है तो समझो अपनो मोबाइल क्यों से मिस्टेक है, क्यों से कोनो पुर्जा या तो खराब है और शॉर्ट भी नहीं बता रहा जो मोबाइल, तो या फिर कछु मिस्टेक है तो अपन को खोल के देखने आए। और ईको भी खोल के देखने आए, ऐसो नहीं है कि अपनो ऐसे ही बन जाए। तो देखो ईकी पावर की है जो काम नहीं कर रही है और बाकी को मोबाइल अपनो चालू है, चार्जिंग भी कर रहा है। तो बने रहो वीडियो में। देखो ईको मोबाइल को खोल के फटाफट हम आपको दिखा रहे हैं कि ईमें काय की वजह से मिस्टेक आई है जा। तो हमने पहले से नट खोल के रख लए हैं ईके, तो आपको खोल के दिखा रहे हैं। तो बने रहो वीडियो में भैया, वीडियो को लाइक जरूर करेंगे और चैनल पे अगर पहली बार वीडियो देख रहे हो तो चैनल को भी सब्सक्राइब करके और बेल आइकन को ऑल पे सेलेक्ट जरूर करियो। और अगर सब्सक्राइब कर लो है तो बढ़िया बात है। तो देखो हम ईकी जो कीपैड पत्ता रहत है अपनो, तो कीपैड बटन जे सबरे खींचता है और देखो पानी की वजह से इन पे जो कार्बन लग गओ है, कार्बन की वजह से अपनो पावर की कोनो कोनो बटन जिन पे भी कार्बन लगो है, तो जे बटन काम नहीं कर रहे हैं। तो सबसे पहले तो भैया पावर की जरूरी रहत है, काहे कि वही से मोबाइल अपनो चालू होत। तो पावर की और पूरे बोर्ड को हम जो बटन रहत हैं जिते, इते साफ करें दे रहे बढ़िया। और फिर देखत हैं बटन को भी थोड़ो साफ करें दे रहे। तो भैया जो पानी की वजह से देखो ऐसो कचरा आ गओ है, तो जब ईकी पावर की कोनो कोनो बटन काम नहीं कर रहे हैं, तो हम इन्हें साफ करके बढ़िया से और फिर दिखाउत हैं आपको मोबाइल चालू करके। तो चालू होत है कि नहीं होत है, अगर हो जाए तो ठीक है, और नहीं हुई है तो भैया मोबाइल को पूरो बोर्ड को खींचने आए और फिर देखने आए कि बोर्ड में किते मिस्टेक आ रही है, किते नहीं आ रही है। तो वीडियो में बने रहो, वीडियो को कंप्लीट देखियो। कंप्लीट देख के भैया रो प्यारो सो कमेंट करियो कि कैसो लगो जो वीडियो, और बने रहो वीडियो में। देखो हमने पूरो जो कीपैड, जिते भैया कीपैड अपने रहत हैं बोर्ड में, जे हमने साफ कर दए हैं और कीपैड पत्ता भी साफ कर दओ है। और आपको कीपैड पत्ता को चिपका के आपको दिखा रहे हैं कि जो मोबाइल भैया होत है चालू कि नहीं होत है। तो बने रहो वीडियो में भैया, देखत रहो वीडियो। होत है तो भैया रो ठीक है, नहीं होत है तो मोबाइल को खोलो जाए, पूरो खोलो जाए और देखो जाए कि किते मिस्टेक है, कौन सो पुर्जा, कौन सी आईसी का मिस्टेक है। तो देखत रहो वीडियो, थोड़ो ही सो वीडियो है। वीडियो देख के भैया रो वीडियो में कमेंट जरूर करियो और वीडियो को लाइक, चैनल को सब्सक्राइब सो करने ही करने हैं। तो हमने कीपैड पत्ता चिपका दा है और बैटरी जैसे ही डाल के हम पावर की बटन दाब रहे हैं, देखो पावर ऑन ऑफ बटन जौन काम नहीं कर रहो तो वो अपनो भैया मोबाइल चालू हो गओ है, अपनो बटन काम करन लगो है। तो भैया जो वाटर डैमेज की वजह से पावर की बटन काम नहीं कर रहो तो, सो अपनो भैया मोबाइल चालू हो गओ है, हमने साफ करो है। तो फिर मिलते हैं दूसरे वीडियो में। राम राम भैया।